स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से। आप लोग के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त ऑडियो गाना आदि शक्ति फिल्म से रिलीज भइल रहे, जौना गाना के नाम बा कमर में दर्द ना रहे। ये गाना के गौले बड़े खेसारी लाल यादव जी और ई गाना के लिखले बड़े कुंदन प्रीत जी और ई गाना के संगीत से सजैले बड़े आर्या शर्मा जी। आप लोग के बता दी कि अब एक गाना के ऑडियो के बाद जितना भी भोजपुरिया दर्शक लोग एक गाना के वीडियो के इंतजार करत रहे हैं, वो लोग के इंतजार बहुत जल्द खत्म होखे वाला बा। आप लोग के बता दी कि एक गाना के वीडियो के शूटिंग कंप्लीट हो चुकल बा, जौना के कुछ तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के वीडियो के डायरेक्ट कैले बने जीतू भोजपुरिया जी, जौन की ऐसे पहले मौगी खेले पबजी के भी डायरेक्ट कैले रहे, जौन की काफ़ी ज़्यादा वायरल भइल और बहुत ज़्यादा बवाल मचैलक। आप लोग के बता दी कि कमर में दर्द ना रहे फुल वीडियो सॉन्ग आप लोग के बीच में बहुत ही जल्द आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कैल जाई, जौना के आप लोग जाके देख सकें। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप सभी के पसंद आयल हो। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल पर नया बनी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा दी।